नमस्कार, प्रणाम सबके कर रही है। कांग्रेस में जिस तरह से अभी सब कुछ जो है ठीक न चल रहा है और ओकरा ऊपर शकील अहमद जो पूर्व केंद्रीय मंत्री हलथिन, अभी तो कांग्रेस से वो नाता तोड़ रहे हैं विधानसभा चुनाव के आसपास। अब जो आरोप लगा रहे थे कांग्रेस पर कि राहुल गांधी जो लोकसभा में प्रतिपक्ष के नेता हथिन, राहुल गांधी वो डरफोक हथिन, मने शकील अहमद बता रहे थे। सोशल मीडिया में आजकल जान ही रहलू है कि एगो पॉडकास्ट चल रहे है, बैठा करके पत्रकार जो है पूरा कैमरा के सामने एकदम पूरा एकदम बढ़िया स्टूडियो, बढ़िया कुर्सी, आमने सामने पत्रकार और जिनका से बातचीत होगा है तो उनके मन के बहुत कुछ बात निकाल लेवल जाहे। और हर आदमी के आज के सोशल मीडिया में जानबे करहु कि काफ़ी कुछ जो है उनको उनके मन में कहे के बात रहा है, छिपल रहा है, तो मौका मिला है तो वो सब खोले लगा थी अपना बात के। शकील अहमद भी पूर्व केंद्रीय मंत्री भी एक तरह के आरोप लगा रहे थे राहुल गांधी पर। अब इसमें दिक्कत ये है कि कांग्रेस में रहते हुए कोई भी पार्टी नेता के देखबो कि जिस समय पटिया में रहा हथिन उस समय कुछ न बोला हथिन, जैसे ही बाहर निकलल थुन, जैसे ही बाहर में उनकर मन के इच्छा के मुताबिक काम न होले तो वो काफ़ी कुछ बोला हथिन, काफ़ी कुछ पार्टी के आलोचना कर हथिन। तो राहुल गांधी डरपोक हथिन तो शकील अहमद अभी बोल रहे हथिन। काहे डरपोक हथिन? पार्टी में अपना से मजबूत नेता के राहुल गांधी पसंद न कर हथिन। शकील अहमद कह रहे थे कि अपना से जब मजबूत नेता होगा हथिन, उनका सामने जो उनका सीनियर बोलथिन या उनका से कोई बहुत सीनियर नेता, जिसे मल्लिकार्जुन खड़गे जी के उदाहरण भी दिलथिन। मल्लिकार्जुन खड़गे जी अभी पार्टी के प्रेसिडेंट अध्यक्ष हथिन कांग्रेस के, तो उनका बारे में भी कह रहे थे कि ये खड़गे जी जो हथन वो खाली नाम मात्र के अध्यक्ष हथन, माने उनकर कोई ऐसा प्रभाव न है पार्टी में, जे कुछ होवे है वो राहुल गांधी ही करा हथन। एकरा मतलब होलो कि मल्लिकार्जुन खड़गे जी के भी जो महत्व अध्यक्ष के तौर पर मिले के चाहिए राहुल गांधी वो महत्व न दे रहा है। और जैसे ही राहुल गांधी के कोई सभा में, सम्मेलन में या कहीं उनका बॉसिज्म माने बॉस की तरह उनका साथ ट्रीटमेंट ना हो रहे तो वो जो हथन कि वहाँ से हट जाथन, मतलब कि वहाँ से वो किनारा कर ले हथन। तो एकरा मतलब कि राहुल गांधी के लेकर शकील अहमद के मन में बहुत ही एक तरह से कल सच्चाई भी हो सका है। जैसे SIR के लेके राहुल गांधी जी आंदोलन कैलन बिहार में वोट अधिकार यात्रा, माने ओकर कोई महत्व न हो, शकील अहमद खान शकील अहमद कह रहे हैं। शकील अहमद के कहे का मतलब होलो कि वो SIR के कोई महत्व मतलब नहीं है, पर वोटर अधिकार यात्रा के भी कोई महत्व माने कोई इम्पैक्ट न पड़ले बिहार में, तो निश्चित तौर पर ओकर कोई इम्पैक्ट न पड़ले है। और कांग्रेस की स्थिति पहले से भी और ज़्यादा खराब हो गई। पहले जे कांग्रेस जो हले लगभग 19 सीट पर हले, 70 गो लड़ करके 70 सीट लड़ करके कांग्रेस 19 सीट पर हले, जे भी घट के हो गए है 6 सीट पर और 61 सीट पर लड़ रहे। कई जगह पर राजद के साथ और लेफ्ट पार्टियों के साथ और घटक दलों के साथ दोस्ताना संघर्ष भी होले। तो ये सब बात शकील अहमद जो कह रहे हैं, अनुभवी हथिन, दशकों तक कांग्रेस पार्टी में रहलथिन हैं, तो उनका आइडिया तो है ये है, ऐसा तो बात नहीं कि उनका कांग्रेस को लेकर के। एकरा से यही पता चल रहा है कि कांग्रेस में अभी राहुल गांधी भी 20 साल से मेहनत कर रहे हैं, लेकिन कोई ऐसा चीज़ है कि वो कांग्रेस अपन मकसद में कामयाब ना हो रहा है। दिक्कत ये भी है कि कांग्रेस से और कांग्रेस में गांधी नेहरू परिवार और सब मिल करके लगभग 40-50 साल शासन केलथिन हे। तो अब जो बदलाव होले है, तो बदलाव में कहीं ना कहीं जनता के भी लगा है कि यही कांग्रेस के 50 साल देखलूँ हैं। कहू तो झेललूँ तो ना कहल जा सका है कि झेललूँ हैं, देखलूँ हैं, लेकिन 50 साल में वैसन कोई गति न रहल विकास के, या फिर जिस तरह से बेकारी गरीबी दूर करे के नारा भी इंदिरा गांधी देलथिन हल, गरीबी और बढ़ते ही गेलै। तो ऐसे में जो है, अब बदलाव होले, तब जनता के लगा है कि एकरो देख लो, मने भाजपा के भी देखूँ 10-20 साल। वही में अभी देखल जा रहा है। तो शकील अहमद के बयान पर ठीक है कि एक तरह से काफ़ी कुछ कहल सुनल जा रहे है, लेकिन ये भी सच है कि वरिष्ठ नेता हथिन, कुछ कहलथिन है तो उनकर बात में भी दम हो ही सके। नमस्कार।